डट जा, डट जा। मसला के सै, डंक देख दे डंक, कई माखी लड़गी। मैं इनको डंक डंक कोनी, एक बार या फूकणी रगड़ी जागी ना, तो सूझे कोनी गा। चरमाट माचे सै देही में, इसा हो रहा। माचे कर, चरमाट तो। जब बिजली ने करंट मार दिया हो। ओहो। सारा उपड़ गया ये तो। हैं? डट जा। यो आड़सी देखण दे, आड़सी यो डंक तो नहीं सै, देख, आड़े भी चरमाट सै। तू डट जा ना, सारा सूज रहा है, सारा लाल हो गया। के बेरा कड़ै कड़ै लड़गी। और मैं नाट गया था, मेरे पे माल कोन टूटा भाई, बोले दवाई बनावांगे, म्हारी दवाई बन गई। डट जा, यार सी डंक देख रही, हाँ। आए माँ। तो सारा ऐसा है, कितने काढूं? बुड्ढे, उन्हें शर्म कोनी आई के? बुड्ढे आदमी बता छाता तड़वावें थे। शर्म तो इसकी भाज रही थी। वो तो न्यू कहेंगे कुआं में पड़ जा, तो पड़ जाएगा यो। देही सुन्नी होगी मैं तो सारी। पर बाबू, के जरूरत पड़ रही थी तन्ने भी, नाट जावे रे। ए बेटी, वा कमला कोन्या के, वा बोली मेरे सांस की बीमारी सै और मैं दवाई बनाऊंगी। वा माल तुड़वाण लागी मेरे पे, जिब लड़गी मेरे माखी। देख ले, कमला ने एक बार कही सै और कहंदे के साथ उसका काम बन गया। मन्ने भी तो कही थी, अक वा कीकर छांग दे, जिब तो ना चढ़्या तू उस पे। तो माँ, कमला गेल्या तो बाबू का पुराना ढब सै, कही होड़ बात तो मानेगा बाबू। हाँ, कमला की सांस की दिक्कत ठीक होनी चाहिए, हमने चाहे सांस आओ चाहे ना आओ। खप्पर भरणा आदमी, म्हारे बारे में कदे ना सोचे, चाहे हम ही मरां चाहे जीवां। न्यू कर, तू नहाण का पाणी काढ दे ना सीळा, थोड़ा गेर ल्यूं पाणी। वा ए काढ के जाओगी पाणी भी, जो जिसकी खातर तन्ने ये माल तोड़्या सै, अर या इतनी आफत आ रही सै। बाबू, तेरा बेटा बड़ रहा बाथरूम में, तो वो लिकड़ आवे एक बार, फिर मैं घाल दूंगी पाणी तो। क्या खातर घाल देगी बेबे पाणी? तो माँ, हो ली जा ली बात, छोड़ इब इस बात का पैंडा। तन्ने हांसी आवे सै, अरे पाइया पक्का खून जळ गया। ये उनकी गोली धरी सै? जमा भी ना धरी, अर धरी होगी तो भी कोन द्यूं इब तो। अर मन्ने तो बेरा कोन था, तन्ने यो काम करया ना, मूल भी कोनी रगड़ूं तेरे फुकड़े फाकड़े। माँ, एक बात बताऊं के तन्ने, दुकान में बैठा कोनी रह्या गया बाबू पे। उस ताई की सुन के ना, अर गदड़ देणी जा खड़्या रह्या उड़ै। वो तो मेरी निगाह पड़गी, सारी माखी ऊपर बैठी थी, मूधा मुंह पड़्या था बिटोड़िया में। अर इब इसा काम करया है उड़ै, 2 घंटे भी कोनी जाया जावे। क्यों? क्यां तै के, वो सारी माखी बड़बड़ांदी हांडै हैं, जो सा फंसेगा ना उसे नाडा गेरेंगी। चिंगर रही सै बेबे वे, अर चिंगरा दी इसने। अरे भाई, बैठी थी अपने घर में वे, बची। रुक जा, या रांड तो बड़ा मानदी ए कोन्या, तू और गेल पड़ जा मेरे। क्यों? एक बात बताऊं के, वो छाता तो घणे के निगाह में थी बाबू, तू तो खामखाई बलि का बकरा बन गया, और कोई उड़ा लेंदा उसने। तेरा नाम आ गया, वो जोड़ को लेकर है ना, वो तेरे थी गाल बके हैं। बेटा। तो भाभी कहे जमा था ना बेटा, के करे? अरे भाभी के करेगी, उस माल में पिन थी ऊपर न्यू पिन, शायद की न्यारी दिखा थी, मैं सोची न्यू कुरुच लेइए। हाँ, वो कुरची फिर बाबू, हैं? खूब कुरच दी। गोबर मुंह टिकवाया ना फिर। भाई, मैं तो डॉक्टर के जाके आऊं सूं, मैं तो बुखार चढ़न हो रहा है। पाणी घाल लो बापू का, बाबू नहा ले आज। पाणी तो क्या होगा? पे दांत क्यों पाड़े सै? तो भाई सही सवेरे के रोण लग जाए बता। एक मोटर बांधणी थी, सारा काम में नुकसान हो गया। ये तो ये फाड़े रोप्या करे, इन्हें सीधे काम किमे करने भी आवे सै। एक बार भाई, मैं डॉक्टर के जा आऊं बेटा। डॉक्टर के ना जाणा। डट जा तो क्या करेगी? माँ, टीका तो लवा आण दे एक बार। हाँ, मरण दे। पहले हिम्मत कोनी खड़्या होण की। ना, वाए करके जाएगी तेरा इलाज, तू लोगां के इलाज करता हांडे सै। बाबू, जा आ फिर डॉक्टर पर, गोली दवाई ले, रिएक्शन हो गया, दिक्कत हो जाएगी। वो उड़े सो जी जाके। यो घर तेरा गेल तो ले नहीं सके, म्हारा है, मेरा ही घर होगा। तो कमला के कहणे माने सै तो कमला का एक काम करी तू, जोड़ दिए मन्ने हाथ, मेरा तो कह्या करण है, ना मेरी सुणे है। मेरा बाप देख आ, मैं देख के आऊं ना, रांड ने मूल नहीं ले आऊं रे। मैं भी ना आऊं। ठीक सै, ना ले आऊं, हाँ, गंठासा का। ठीक सै। मेरी सासू ने सारी उम्र ऐश करी सै, इब गंठासा बताओ। दे ऐश करवाण ने। बाबा, मैं चलता दिखा है कोनी, बात मारा मन मन पक्का की। कर ले भाई, तन्ने किमे करना हो। ये भी पाणी घालण वाली बन गई भाई। यो ना हो तो कोन बाबू? या भी तो सेवादारणी बने रही भाई। हाँ, बनन दे तू। एक आधा दिन मिला है घर में रहने खातर, उस दिन भी निचली नहीं टिका। शॉपिंग करवा लिया, शॉपिंग करवा लिया। के है? क्यों मेरे मारी रोया करे तू? मन्ने खुद फुर्सत कोनी, अपनी जिंदगी जीऊं ना जीऊं, काम, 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 रोना पड़ा रहेगा। ये लाग गया यो। तो फिर कदे गाड़ी साफ भी कर लिया करे। चाल, चाल यार, कदे बहू की ढाल भी रहा कर। आजा। माँ, आज नई नई ड्रेस दिखाऊं तन्ने मैं। अरे, बाजार में जा रहा था? हाँ। अरे फिर काका मेरे धोरै फोन कर लेंदा। मैं फोन करूँ तन्ने, मैं न्यू बताऊंगा भाई, मैं बाजार में हूँ, बता दे किमे लेना हो तो। तन्ने के मंगवाना था, तू फोन करे रे। अरे यार, मेरा तो ध्यान ही कोनी रही। अरे ना मन्ने के सपने आओ, देख तू बाजार में जागा भाई, लहर गाड़ी मारा स्लैब लेकर जाए। अरे तीन चार मोटरां की तार लेनी थी, काम लेकर जा, पर्ची भेज दूँ तेरे धोरै। भाई, ये काम है ना, तू खुद कर प्रदीप। उड़ै तो पिछली बार ले आया था, ले यार, ये तार कोन थी, ये पतली तार है, ये फूक जा है। ये मेरा समझ तै बाहर है सिस्टम तेरा। भाई। तो वो तो लिख के देवे कितने एमएम की मंगाणी है, काम तै टलता हांडे जा मुकेश तू भी। अरे मोटर की तार मंगवाणी थी, एमएम नै मन्नै तो पास लिख, हैं? जाके ले आ भाई। ले, नाट गया तो। नाट गया तो नाट गया, के इलाज सै, धक्का थोड़ी किसे गेल है। क्या करूँ अभी इसका? वो फेर देगा। हैं? शर्मा मारी सै ना मेरे, बढ़िया काम हो जाएगा। अरे मैं अगले ती जितना नाट गया था, पहला एक बार म्हारा ठीक कोनी होवे, तू क्या खातर काफी भरया भाई इसका? वो न्यू बोल्या अक तेरे भाई नै प्रदीप नै गारंटी ले राखी है, वो भी 6 महीने की। अरे लोकल सौदा है अर खुद का बनावड़ा है, गारंटी तो न्यू ली थी अक सुसरी साल भर तो ठीक ठाक चालेगी। मन्नै के बेरा यो सुसरा जमा चालबाज सै। अरे यो तो 15वें दिन ही खराब करके खड़ा हो जाए। इब 1 रुपया इसमें बचा कोनी, गारंटी गुरंटी किम्मे कोनी है, कुकरे पे टपा इसने, उरे तै टपा दे भाई। दुकान में बैठा है वो, मैं उसने कह तो दूंगा। आ, तो कह कहवा दो, जिस कंपनी की मोटर माटर न्यू कहो कंपनी भाजगी, न्यू कह के टपा दो। मेरे पे ले लिया करो इस तरह का ज्ञान तो। कार्यालय खोल रखा है भाभी तन्ने। न्यू कह दे रूटर की कोई गारंटी कोनी होंदी, रूटर खराब है इसका तो। और रूटर पुटर नै छोड़, ये बाहर की मोटर ठीक करदे करदे ना तमने बतेरे दिन हो गए। ये घर आली मोटर और ठीक कर आज। पाणी कोनी चढ़ता ऊपर आली में, दुखी हो रही हूँ, नीचे तै पाणी लेणा पड़ रहा है सब क्याहें में। या तो जाणबूझ के खराब कर रखी है, या ठीक करवाणी भी कोनी आपां नै। बेरा क्या था? बस ही फिर भाज लिए दुकान कानी, यो एक काम रह गया तेरा। ते मेरा काम ना बंद करवाओगी के? बंद करवाओ। अरे बाल्टी भर भर के पैड़िये पैड़िये चढ़ लिया कर, टंकी तीन मंजिल पे कोनी, यो गात थोड़ा हलवा हो जाएगा। बीमारी का घर है भाई रे, शुगर तो टेंशन है माणस नै तो। हाय बेटी, या तो सुथरी सै, फिर कदे पहर भी लिया कर। बस ल्या ल्या के ना धरण का शौक सै, पहरण का शौक कोनी है ना। माँ, जो चीज मन्नै पसंद आ जाया करे ना, मैं वा खरीद लिया करूँ। अर तन्नै बेरा ड्यूटी में टाइम तो लागदा कोनी, जब टाइम आओ जब पहर ल्यूँ। ये भी इतने हैवी हैवी न्यू थोड़े ना मैं डेली रूटीन में पहरूंगी। नहीं बेटी, म्हारे टेम पर तो है ना, कंध के दामण होया करते, अर पायां की जेवरी होया करती, टूम होया करती, छम छम चाल्या करती, पाणी जांदी जिद, अर 20 जणे खड़े होके देख्या करते, देख फलाणा के बहू गई, रुक्का पट्या करता। अर आजकल आली बेबे ये पहर ले सै फिट पजामी, न्यू कह दे, ले भाई, पहर लिया यो सांग। माँ, मेरा काम हो गया, तन्नै बेरा ड्यूटी पे पहर के जाणे पड़े, मजबूरी है। अर इनके बेरा मन्नै सुहावै भी कोनी, आदत हो रही है। ठीक सै बेटी, मैं तो बाट देखूंगी, कद पहरेगी इसने। सांझ नै पहरूंगी। पक्का? हाँ, पक्का। बस तो सांझ का इंतजार करूंगी। अरे और या भी सुथरी सै कि नहीं? चुन्नी लेके आई हूँ माँ, सारे सूटां मैच करेगी। ठीक है बेबे, सारे तो रंग सै। एक मिनट, कॉल आ गया माँ। ओहो, ये ले आई सै बेबे। ये तो बहुत गजब की है ना, सुथरी लागी। हैं? सुथरी लागी। शीशा में देख। कसूती नई लागी बेबे। सही कहा वर्मा, पर सै तो गुंजन की। पर देखिए वर्मा, मैं भी लेकर आऊंगी। बेटी, या तो नौकरी लाग रही सै, अर के बेरा कितनी महंगी ल्याई ओड़ी होगी। घणी महंगी कोन्या माँ, सिर्फ 1800 रुपये की है। 1800 रुपया की? हाँ। चुन्नी, चुन्नी? वो तो इस पै हाथ का काम है, शीशे का वर्क देखिए माँ, कितनी चमकण लाग रही है। हाँ, वो तो दिखण लाग रहा है। हाँ, तो क्या हो गया, मैं के ल्या ना सकती, ले आऊंगी। तो बेबे तेरा काम के है? तू तो डांगरां का काम करणा है अर मैं ड्यूटी पर जाऊँ। तो या कोई बात हुई वर्मा, डांगरां का काम करणा था कि मैं ओढ़ पहर ना सकती? बेबे, बात तो ठीक कह सै, देख, या तो सवेरे जाओगी गाड़ी में बैठ के, अर तन्नै फिर भी गोबर बारी करणा लाडो। या तो माँ छोटी छोटी बातां लेके बुरा मान जाए। इब न्यू तो देखना चाहिए ना इसने, मैं के हूँ या के, स्टेटस मैच करना चाहिए जब वो तो कपड़े पहरेगी। इब मैं बाहर रह के इसे कपड़े पहनने पड़े, या घर में ठाली पड़ी रहे, डांगर डुंगरां घर का काम हो जाए, तो उसमें फिर इसे कपड़े पहनने पड़ेंगे ना, तो खराब हो जाएंगे। ठीक सै। हाँ ना बेबे? हाँ, समझ गई। बेटी, उस मांगे वाली बहू का इसका पिको करवा दूंगी और फाल लगवा दूंगी। ए माँ, मैं न्यूए पहर ल्यूँ, छोड़। सुणै के, इस साइकिल नै खड़ी कर दे और चल, ब्याणी चालांगे। ब्याणी के ल्याण जाओगी? मन्नै मोटर चक के ल्याणी खेत में तै। मन्नै नी बेरा, गुंजन चुन्नी लेके आई है एक, और मेरै घणी पसंद आ रही है वा। मैं तो उस्से बरगी चुन्नी लेके आऊंगी, और इब्बे लेके आऊंगी। यो के मतलब होया? मतलब क्यों ना होया? तो? बात मारी हूँ ना, न्यू बोली, डांगरां का काम करे, घर का काम करे, बता तू के करेगी ओढ़ के नै? मैं तो नौकरी करूँ हूँ, मैं ओढ़े पहरे सुथरी लागूं, तेरे पे के सुथरा लागेगा, हैं? शान सा दिखाण लाग रही है, 1800 रुपया की चुंदड़ी लेके आई हूँ मैं। अरे ओ बोला बोदड़ा, सबकी अपनी अपनी पसंद होया करे। वा बढ़िया नौकरी लाग रही है, उसने अपनी जिंदगी जी लेण दे, तू अपना हिसाब तै चाल ले। अर हम जमींदारा करां, गाम में रहवां, गाम का हिसाब तै पहर ले, उसकी रीस मत ना करे। क्यों? इसे घर की बहू वा है और उसे घर की बहू मैं हूँ। उसने तो सब क्याहें की आजादी और मेरे ऊपर सब क्याहें की पाबंदी। टेम सिर को अक्सर देख्या होंदा, अर जे देख ले अक्सर है, तो आज नौकरी लागी पांदी। चल निकर निकर मांडी जर तन्नै कुण टोकै था, हैं? तो मैं कौन सा निकर निकर मांडण की बात करूँ? तो थोड़े लत्ते पड़े तेरे धोरै? लत्ते तो थोड़े उधोरे भी कोनी, वा भी तो लेके आई है, उसने तो कोई कोनी गंदा किमे। अरे फिर पागल रांड, वा तो कमावै सै भी नाल दिन लिया। तो मेरा के खसम ना कमांदा? तू भी तो कमावै, तेरे पे तो रुपये मांगू, मन्ने के उसका आगे हाथ पसार लिया? मन्ने तो 10 साल हो गए, लो छंड का गला, लो छंड होंदा ने, मेरी तो सारी तो कड़ रह ली। फिर क्या खातर प्रथा करवाओ था? न्याय भी होता था बहू की फरमाइश पूरी करण का। अच्छा, इब तो दूसरा ने देख देख के फरमाइश, वो तरकत जहाज की टिकट कटवा के लंदन में जाएगी। हाँ, तो क्यों मैं कोनी जा सकती लंदन, बता? के बात है? अच्छा। मैं जहाज में ना बैठ सकती? अच्छा, मैं सारा दिन मोटर बांधू, तू भी बांध फिर। कोनी आंदी मन्ने बांधनी, जो सा काम मन्ने करणा हो ना, वो काम मैं करूँ, ठीक सै? हाँ, तो मेरे काम की कोई कदर कोनी करता। तो मेरा जो बस का ना हो, मैं करण ला रहा हूँ, और जो मेरे बस का खर्चा करणा हो, खर्चा करण ला रहा हूँ। फालतू बकवास करने की जरूरत कोनी, गाल में लगी रेली काटण। कौन देवा चुन्नी? कौन लेनी? टाइम नहीं, मैं तो राख ले। चुन्नी आली तो नू कह दे, टाइम कोनी, फेर चाल पड़ांगे। कतिए क्यों नाटन लग रहा है? चाल पड़ांगे, चाल पड़ांगे। हाथ जोड़ू, मेरा पैंडा छोड़ दे, वो मोटर ठा लेण दे, दूसरा मिस्त्री ठा लेगा ना, दिहाड़ी पे लात लगेगी। हाँ, ठीक सै तो लिया। और सारे नू गरम ना होया कर, कोडे पे प्यार तै ही बात कर लिया कर। वो गेट की कुंडी ला दे। गेट की कुंडी ला दे, मैं ना हुआ तो या कुंडी कौन लावे? फिर तू नहीं और दीवना मैं कहीं का जा लूं रे। जा लूं और कोई का जमाए कदर कोनी। आ गए के? हाँ, आ गया। बहुते लंबी लाइन लग रही सै। तो नरे खड़े सैं, वो भी बीच में नंबर गिरवाया सै। बता ले, देखिए, मन्ने तो आज देख्या सै यो बैंक। कोई आया था, सवेरा आया था मैं। तो मेरे भी खड़ी खड़ी के पैर दुखण लग गए जम्मा। ले, सही हो गया, मिल गई पिलसण। और ठीक हो गया, काम आ जाएंगे। अने को काम के आ जाएंगे, मन्ने भी जरूरत थी। 2000 रुपये मन्ने भी देता। 2000 रुपये? हाँ। 2000 रुपया के ले आओगी? बताऊँ, वारी नाचिंग कर रही सै। नू कह माँ मन्ने भी इसे चुन्नी चाहिए, वा गुंजन चुन्नी ले आई थी, अर वा चुन्नी देख ली उसने। नू बोली मन्ने भी या चुन्नी होनी चाहिए, ना मैं काम का हाथ कोन लगाऊं। तेरा दिमाग चाल लिया कि नू बता दे मन्ने। मेरा तो छाना दिमाग ना चाल रहा। ये बहू सै बता, रीस कर भी ले, अर ल्या के भी देणी पड़ेगी, बता। अरे फिर 2-2 हजार की चुन्नी होया करे के, 50-100 रुपया की आया करे चुन्नी। 50-100 की कोनी, 1800 की आ रही सै। 1800 की? हाँ, गुंजन ले आई यार, उसने ओढ़ के देखी तो वा जमा सुथरी लागी शीशे में। तो वा बहू तो नौकरी लाग रही सै, वा बहू तो गाड़ी में भी चाले सै, उसी होड़ करी जा की, नू बता दे। मन्ने समझाई थी, अक बेटी या नौकरी लाग रही सै, अर तन्ने फिर भी गोबर गेरणा सै, खेत में जाणा सै, ओढ़ ओढ़ महंगी चुन्नी ओढ़ के तेरा के काम की। मन्ने प्यार तै समझा दी बालकां की ढाल या, फिर वा ना मान रही। रीना। हाँ माँ। ले बेटी, तेरे बाबू ने पेंशन मिली थी। अर ले आई ये चुन्नी अपनी। ठीक सै। ठीक सै, खुश इब? हाँ। इब तो कोनी रुसेगी? माँ, यो काम तो बहुत बढ़िया करया तने। चुनिया खातर तो इस रुपये दे हैं, और घर के खर्चे खातर ल्या दे गुंजन। ये तो बहुत गलत बात है। हाँ, गलत क्यां तै सै? एक तो अच्छा पहरे, एक माड़ा न्याऊ पहरे, तो घर में भूंडी कोन लागे बेबे? आए माँ, बिजली का खर्चा, रसोई का खर्चा, मैं अपनी जेब तै दूँ। बेबे, के छोटी छोटी बातां गिणवाए जाया करे तू, हैं? काम करे तो के हो गया, खर्चा भी देना पड़ेगा। तो बेबे, रुपये तू मेरे तै मांग ले, माँ तै मांगने की जरूरत ना थी। तेरा खर्चा तेरे लोग तै कह्या कर, वो पाड़ेगा, ना मैं, ना मेरा लोग। हाँ, इसमें कौन सी बात है? लोग पे मांगेगी तो भी घर तै लिकड़ेंगे। तो माँ, इब ना तो इस पे मांगे, ना मांगे इसके लोग पे, इब भी दर्द हो रहा है इसके तो। कमा के तो माँ के हाथ पे मैं धरूं रुपये, और वो रुपये दे दे थारे तै। तो वो क्यों दिए हैं? कहन तो लग बे हैं ये रुपये। बूढ़े की पिलसण आई सै घर की। माँ, झूठ ना बोल्या कर। ठीक सै, और तेरा जेठ का थोड़ा काम मंदा चल रहा है, देखिए, तीन जगह तो मेरा सूट पाट लिया यो। हाँ, तो अपने घर क्यां तै मांगे, अपने लोग तै मांगे। इतनी ना बोलो बेटी, दुनिया लाग रही सै नौकरी। माँ। तले ना तेल में गेर के। न्याय कर लिया कर। हाँ, तो न्याय सही हो। जब तू ल्याई ना उसे टाइम बन्नू का देर बेबे, मेरी खातर कोनी, तै भी ओढ़ लिए बार त्योहार। ओहो, मेरी के बालक सै, मैंने पैदा कर रखी, जिसका खर्चा ठाऊंगी माँ। हद करे है, या खर्चा इसके घर के ठावेगा, लोग ठावे? अरे ठा लेगा, इतनी तेज तेज ना बोल रहा है, ठीक सै? कई बार हो गए बर्दाश्त करते। शर्म आनी चाहिए तने, आई समझ में? तो तेरे पे ना मांगदी किम्मे मैं, जो मांग लग रही है। तेरे पे क्या मांगे फिर? बराबर हो गए। हाँ, हो गए बराबर। घर का खर्चा पाड़ूं तो बराबर ना है? मैं ना बर्दाश्त करूँ बेफालतू की, ठीक सै? डट, क्यों भीख मांग्या करे? किस तै मांग ली भीख है? ना तो तेरी औकात और ना तेरे लोग की, मेरी बराबरी ना करया कर। और जब बराबरी करनी है ना, तो कमाओ और बाहर लिकड़ो घर तै। इतनी तावली तावली ना बोले, कमाण लिकड़ रहा सै बेबे, सवेरे जा सै अर शाम नै आके बड़े सै। हाँ, तो फिर माँ, जितनी उसकी कमाई है ना, उतने में एडजस्ट करो, और जितना सोड़ तै बाहर पैर पसारोगे ना, वा सोड़ पाट जाएगी। के बात गेरा या औकात की बात करया करे माँ? कोई बात नहीं बेटी। अरे कोई थोड़ा कमा ले, कोई घणा कमा ले, पर इतना घमंड। इसने बोलना इतना आवे सै। न्यू पर माँ ले, मन्ने कोना चाहिए। क्यां तै ना चाहिए? ना, मैं पर माँ जो है उससे हम चला लेंगे। फिर इब उसका भाव में तो सही उसका दौर है। बता क्या पत्थर धरे? कोई बात कोनी माँ, बेरा ना कड़े कड़े गांदी हांडेगी। ले जा अपने रुपया ना। चाले हो गए बेबे थारे आगे तो करड़े। के चल रहे हो घर में? के हो गया? अपने तो ऊपर किसे ने मानती कोनी वा रानी सांडनी। यार, एक तो है ना गुंजन, आराम तै बोल्या कर। न्यू ए तो तू ऑफिस में जा है ना, उड़े जाए पाछे लाग जा है, वा मेरे तै नू बोली, वा मेरे तै भुंडी बोली, वा मेरे तै जले है, वा मन्ने देख के राजी कोन्या। यार, इस धरती पे कोई किसे ने देख के राजी कोन्या गुंजन, खुद ने खुश रहना पड़े। मैं पागल हूँ के? अक मेरे में बुद्धि कोन्या? हाँ, तो बता। मैं पूरे दिन कुत्ते की ढाला कमाऊँ हूँ, जब जाके मैं रुपये दूँ घर के खर्चे पाड़न खातर, अय्याशियां खातर नहीं। और वा मेरी बराबरी करे है। कौन बराबरी करे है? वा तेरी भाभी। तेरी कोई बराबरी कर सके गुंजन? तू आसमान में रहण आली, वा जमीन पर रहण आली। बता, तू तो जाके ऑफिस में बैठे, वा सारा दिन घर का धंधा पीटे। बात ना मारे, तेरी भाभी के काचे कट रहे हैं? वो तो दो रोटी बनावे है और ठाठ तै एसी में सोवे है। मेरी इसी तिसी होई रहे है, पूरा दिन ऑफिस में बैठी रही हूँ, कंप्यूटर का आगे आँख फोड़ू हूँ, हर खर्चा मैं चलाऊँ हूँ। क्यों? और फिर भी वो मेरी होड़ करे है, और होड़ तो करे ली, मेरे जिसी चुन्नी ले आओगी। मैं भी देखूंगी, काल फिर लेके आऊंगी 10,000 का सूट, फिर होड़ कित तै करेगी। यार, मैं न्यू कहूँ, घर ने दाम ढंग तै चला लो, ये न्यू खामखा पीसे बर्बाद करेगी, तू उसकी होड़ में बाझ जाएगी, वा तेरी होड़ में बाझ जाएगी, न्यू नहीं होया करे है, ठीक सै? कौन तो लाग रहा, मैं आड़े हूँ और वा आड़े है, फिर वा न्यू सोचे मैं आड़े तक पहुंच जाऊं, पर वा पहुंच नहीं सकती। जिद्दे तो मैं न्यू कहूँ गुंजन, अपनी सोच ने बदल ले, घर ने भी उसने बतेरा काम है, बैठी ना खांदी वा भी। तन्ने तो बहुत मेर आई इसकी, मन्ने तो बेरा ना था कि मैं घर में अकेली रहण लाग रही हूँ, मेरा कोई है नहीं इस घर में। गुंजन, मैं न्यू कहूँ। बस, मैं लेट हो रही हूँ, छोड़। तो रूस के जाओगी यार, छोटी छोटी बात पर रूस्या नहीं करे गुंजन, चल। लियो भाई, सारे गाभे नीचे पड़े हैं। रेत में रेत हो रहे हैं, रांड सुखा के न्याल होगी। प्रदीप, ये बुआ ने फराटा दिया है, देखना पड़ेगा, ये बांधना पड़ेगा ये। हाँ भाई। हाँ। तो और किते काम कर ले ना। क्या बात होगी? हैं? अरे किसी चीज का ठिकाना होंदा होगा। तो घर तै चालांगे दोनों जने। अरे चाल तो का फिर इतनी ओड़ अगले ने कह देंदा भाई, दुकान पहुंचा दियो। हम कुकर ठाई ठाई हांडांगे इसने। तू कोनी बैठदा उस मोटरसाइकिल पर ढंग से रे। इस रात से ले कुकर बैठेगा, फोड़ेगा के मेरा सर नोड़ ती। रहण दे, वो जीसा भला तेरा चाचा वाला। ठीक, नाट गया खड़ा है। वो तो ने बोल्या, अगर ले जा, तन्ने समरवाना समरवा ले, तन्ने तो न्यू करना है, न्यू कर ले। बोल्या, तन्ने तो इसकी हवा चाहिए है, अगर ना पंखा चलण लग रहा और। तीन दिन उनके मच्छर लड़ रहे ने, जद आपे अकल ठिकाणा आ जा रे, और खुद ठा के लेके आवे रे, तू लाग रहा खामखा बोझा ढोण। न्यू बता, इसकी लेबर मिलेगी तन्ने? भाई, मैं तो आण लग रहा था, वो बुआ ने बोली, "आजा बेटा, चाय पी ले।" एक चाय की घूंट खातर यो थाना बांध लिया मन्ने तो। ठीक सै, तो यो थाना तो माड़ा है भाई। सुना के, देखिए। मैं जाऊँ के दुकान में, चाबी कित सै? चाबी चाल जा, तावला ले लेवा के ने। म्हारे क्या है? अरे क्या था, सारे कोडे पे बात करन ती आलू, बीच में कबाब में हड्डी बना खड़ा पाओगा। चला जा, अभी क्या तो देख है ना। सुना के, तेरे धोरे तो आई हूँ। देख ना, चुन्नी किसी लगी? ठीक सै फिर, इसमें के न्यारा है? या तो है नई चुन्नी जो 1800 रुपये की ल्याण की कहूँ थी। हाँ? माँ लेके आई आज मेरे ती। अरे बेकार रांड, 1800 रुपया में तो तीन मोटरां ही तार आंदी। क्यों नाश करना पर तुल रही है? या ओढ़े पाछी न्यारी बन गई तू। अब मोटर तो बाहर भी लिकड़ ली अगर कोडे में। अरे फिर न्यू पूछूं तो ना, इसका के लाग रहा है? देखिए, हैंड वर्क सै यो, देख, और शीशे लाग रहे। इसी तो गुंजन लेके आई थी, और इसी मैं ले आई, देख। को कन्नी कमाओ भाई दिन में, हैं? तने दी है कन्नी? तो किसे का? ये ढूंढ में तेरा पी गए तेरी वजह तै सुणनी पड़ रही है मन्ने बात लोग। देश भर की बात है, तड़के ही मारी उस गुंजन ने मेरे ऊपर, ड्यूटी पर जाण तै पहले, हैं? ना तेरा खसम कमांदा ढंग सिर, ना तू कमांदी। जी करे तेरा महंगे महंगे सूट पहरण ने, इतने बड़े बड़े बोल बोल के गई है वा। जब तू किसे जोगा हो ने, तो कोई मन्ने कह दे। अरे इस बेचारे माणस कानी भी देख लियो। अरे सब दिन यो लोह ने कुट्टे है, अरे ना, ना, 150 की बुरशट, बेचारी लुगाई कानी कोन देखदा कोई बस इस ढूंढ में। इतने प्यार तै आई, मखा तारीफ करेगा, दो मीठे बोल बोलेगा, पर ना, ये भी मोटर के तार ए दिखे हैं तन्ने। अरे रोजी रोटी है वा अपणी, उसका बारे में तो सोचना ही पड़ेगा। इब या चुन्नी तन्ने ओढ़ ली, या तन्ने दो चार दिन अच्छी लगेगी, फिर या न्यू की न्यू रह जाएगी। बता। क्यां की रोजी रोटी है? बहू की डिमांड लग तू पूरी नहीं कर सकता। आया रोजी रोटी आला। तो डिमांड तड़कै आड़ै जहाज की कर दे, कित तै ल्याऊं? अरे तेरी ये बात सारी खसम है। देख रहा है, नाज का कोथळा। सारा दिन होता ओढ़ण पहरण दे दियो इसने। इब किमे न्यारी चमकण लागी तू। लतड़ां ने कोई संभाला कोनी। इन कच्छां में रेता बड़ जा, फिर लायक हो जाएगी साली। ले भाई, आ गए। बहुत टाइम लगाया भाई। रोज का काम हो रहा है भाई, बाजार में जाना है, यो सामान खत्म हो रहा है, यो सामान लेना है। इसा के ल्याया करे रोज की रोज है? माँ, आज मैं इतनी बढ़िया चीज लेके आई हूँ, तू देखती रह जाएगी। चल दिखाऊंगी आज। पानी घाल दिया, दिखा के नहाऊंगा मैं। अच्छा। आज के ल्याई या? देखूं तो एक बार चाल के। के ल्याई बेबे? माँ, आज मैं 1600 की लिपस्टिक लेके आई हूँ और इसकी क्वालिटी है। 1600 की? हाँ। इतनी महंगी भी आवे ये? हाँ ये। फिर चाहे 1600 की हो अर बेबे चाहे 50 आली हो। हाँ। तेरे तो होठ लाल ए सै। ना माँ, जो आप सस्ती लिपस्टिक लगाओ ना, वो तो लोकल होवे है, कैंसर का कारण बने है। और या लिपस्टिक ब्रांडेड है, इन्हें होठां पे लगाओगे ना तो ना तो कैंसर होवे और होठ भी काले कोनी होवे। लिपस्टिक तै कैंसर क्यूकर होगा? ए भेड़, जो लोकल लिपस्टिक हो ना, उनमें नरा केमिकल होवे है, और ये ओरिजिनल है। इब देख माँ, रीना के होठ देखिए, क्यूकर काले दिखण लाग रहे हैं। अरे मेरे होठ देख, है ना लाल लाल? या ही लगाई है के? और के? फिर एक ही बात है माँ, जब कमावां हाँ तो जिंदगी का खिलवाड़ क्यों करां? बढ़िया लगावांगे, बढ़िया पहरांगे। ठीक है बेबे। सही बात करे बे। है ना जीजी? और क्या? पानी घाल दे ना जा। हाँ, आऊँ हूँ। ए रीना जीजी, तू पानी घाल ना, मैं एक बार माँ ते लिपस्टिक दिखा दूँ। जाइए लाडो। पानी तो मैं घाल दूंगी, एक बार ट्राई करके देख लो। ना जीजी, एक दूसरे की ना लगाया करें, इससे बीमारी बने है। आई। न्यू के देखे बेबे मेरे कानी, मेरे पे पैसे कोनी। माँ, तू ए घाल दे, कोनी सुणा इसने। अरे आऊं सूं भाई रे, किसे ने कोनी सुणा। अरे के होगा, कौन मर गया बे? मरा कोनी कोई भी। वा गुंजन ना 2000 रुपया की लिपस्टिक लेकर आ रही है, मन्ने भी चाहिए। अरे तेरा को भाई कोन धरी केड़ा है? अरे काची नींद ठा जा रो तू बेहूदी। तो बा नाट गी रुपये देण ने। तू रुपये दे दे, चाहे दिवा ला चाल के ने। अरे देख के माथा खराब करया है। एक बात बता, तन्ने 5 साल हो गए इस ढूंढ में आई ने। अरे तन्ने मेरा सारा खून पी गेरया। जदे तेरे ये होठ लाली पे नहीं आए, तो ये 2-2 हजार वाली लिपस्टिक तो लाल कुकर हो जाएंगे। मैं तेरा मरूंगा थोबड़ी पे, छोड़ दे सुसरी ने, कोनी लगाने की जरूरत। मन्ने कोनी बेरा, लगाऊंगी मैं तो लिपस्टिक। और देखिए, ये सस्ती लिपस्टिक लगा लगा के मेरे होठ भी काले हो गए। और गुंजन नू भी कहवे थी, अक ना इन तो कैंसर का भी खतरा होवे है, मेरे कैंसर होगी फिर। घणी दाई घणे पेट पाड़या करे। तू ना सुणे किसे की, ना इस ढूंढ का नाश करे। अरे तन्ने लगाण की के जरूरत है, डट जा तू। क्यों, मैं बहू कोनी के? मैं साज सिंगार कोनी कर सकती के? और मैं नू कहूँ, देख इसमें तेरा भी फायदा है, आधी पराधी तो तेरे भीतर भी जाती होगी या। जे तेरे कैंसर हो गया और तेरे किमे हो गया फिर रे? मैं तो मरना ही चाहूँ भाई, मर जाण दे मन्ने तो। ठीक सै, तन्ने अपनी जिंदगी प्यारी लागे ना, तो तू लगाण की टाल कर दे। ना, मैं तो लगाऊंगी, तू रुपये दे, मन्ने नहीं बेरा। मैं कित तै ल्याऊं? 2000 रुपये कोनी तेरे धोरे? देख रे के रासा होया रे के, यो पीपल मेरे गल में घाल्या रे। बालक कोनी, डट जा। चुन्नी के रुपये मांगे जब नहीं दिए, लिपस्टिक के रुपये मांगो जब नहीं देंदा, मैं किस पे मांग के लेके आऊं? अरे तेरी सुसरी काणी तू, इस चुन्नड़ी ने तू मेरे हिसाब से 6 महीने ओढ़े रखेगी, इसने कौन तारे, हैं? और लिपस्टिक रोज लगाऊंगी मैं, देख, काम आण की चीज मांगण लाग रही हूँ, न्यू बेफालतू की चीज कोनी मांगती मैं। अरे मेरे हाथ और मेरे थोबड़े तो काले पीले बने रहे, तू मेरे खातर लिपस्टिक लाए ना, तू डट जा मखा, कोनी लाने की जरूरत। मने बेरा है कोनी दिवावे तू, पड़ जा तू, और के उम्मीद राखी जा सके तेरे ते? छाती भर ली थी ना तो मेरी। कोई बात कोन्या है, रोंदी भुंडी लागे है, ले आइए, फूक लिए ले आके ने। सच्ची को है? फिर पहले क्यों ना भरी? खामखा इतनी रवा दी तने मैं। ठीक से, कल रुपये दे दिए मेरे ती। अच्छा बालक गल्ला पड़्या भाई। इसका तो न्यू कोन बेरा, या के चाहवे सै अर के नहीं। अरे माणस होया करे, एक दो चीज की कोई जरूरत हो जा, वा ल्याई जा। अरे दूसरे ने देख देख के नहीं तो डिमांड करे है, कदे भी खाता कोन पाटे। मने तो माँ इतने भयंकर भयंकर तूफान नहीं देखे जितने तेज चल रहे हैं। हवा देखी है? ए बेटी, कलजुग का गेला हो रहा सब किमे। माए। सादे, हाँ। वो प्रदीप किन्ने गया? अरे भाई, बाजार में जा रहा सै वो। मेरा चाचा होर के फोन आवे थे, वो फर्राटा लेके गए थे। अभी गर्मी जाए पाछे दोगे भाई, वो ठीक करके कोन देंदा। भाई, के करे, वो भी काम का ही हो जा सै। के काम हो जाए भाई, मैं बाजार में के लेने गया आज वो? अरे रीना जा रही थी, किमे ल्यान्दी होगी भाई। और के ल्याया करे बाजार में, तने बेरा ए सै। हाँ माँ। हाँ। आजकल रीना बहुत बाजार में जाण लगी। कोई बात नहीं बेबे, जी उसका भी करे सै, बालक सै वा भी। हाँ, हाँ। ले आओगी। के था? आ गया है प्रदीप? हाँ। वो चाचा का पंखा दिया ना यार, मेरे धोरे फोन पे फोन लाग रहा करने ने। भाई, तैयार हो गया? अरे, तैयार होए पाछे दे आवांगे। गुंजन, या ही थी ना लिपस्टिक 2000 वाली? हाँ, हाँ, या ही थी। हाँ, मैं भी ले आई माँ आज। बेटी, के करण लागी तू ये? इतने महंगे महंगे कोनी पाला पाटे, या तो नौकरी लाग रही सै। क्यों कहण लाग रही है माँ? उसका लोग तो भतेरे कमावे हैं। हाँ तो के टोंट से मारण लाग रही है, कमावे ही है और मेरे लोग ने देवाई है, बता। ठीक ले आई ना, रगड़ ले अपनी और भीतर ने भर ले। तो या बात मारण लाग रही बड़ी बड़ी, बता, या ला सके तो मैं नहीं लगा सकती? फिर तू क्यों खसिया पाड़े किसे का, कह जरूरत तो कोनी तने। खसिया मैं ना पाड़ती, खसिया या पाड़े मेरी गेल्या। ठीक सै। तो यो कोनी होया करे, या किमे ल्यावे तो वा ए चीज मैं भी ल्याऊं। तो मेरे पसंद आ गई तो। ले लिया ही भाई, माँ, क्या अंदर छोटी छोटी बातां ने बड़ी ना रे भाई, कसूता ही भी घणो हो रहा साची। मेरी गेल्या तो इस घर में ना होए न्यू रहा है। बहुत घणी पुराने प्रदीप एक मिनट। दो बात करनी शुरू कर राखी है तुमने कती। देखा माँ? देख लिया बेटी, के देखूं बता। वो तो काम कोनी चल माँ, ये शौक का मैं घर ने बिकवा देगी। अरे ये शौक खत्म कोनी हो। कोई ना, प्रदीप दिवा के ले आया सै ना, इब तू टेंशन ना ले। माँ, देख तने के दिखाऊं। ए आऊं सूं। कोई बात ना मेरी सासू की, कर रीस, मैं भी देखूं कितनी करेगी। देख माँ, किसा लाग्या फोन? फोन तो सुथरा है बेबे। कितने का लगा तने? मन्ने तो लाडो के बेरा इब इसके बारे में। फिर भी माँ अंदाजा बता कितने का? म्हारी टेम पर तो खोखा सा होया करता, उसने ठांदे सुन लेंदे, धर देंदे। ए। अरे वो भी कोनी। इन कह रहा कि वो सेब वाला फोन? हाँ। हैं? आईफोन। हाँ, जिसके पाछे सेब छप रहे हो। पाछे सेब छिप रहे थे, छिप रहा। ये तो फिर महंगा ही आया है ना? बता ना माँ, मैं बताऊं। बेबे, महंगा बताओ सो तो सही, 15-20 हजार का तो। हाँ माँ, सेब वाला फोन है ना, इतने का तो होएगा। ए माँ, 85,000 रुपये का दिखाई है। हैं? 85? एक और कैमरा, कैमरा तो माँ कती आर पार का दिखे है। इसमें खासियत है कैमरे की है, है ना जीजी रीना? तुम तो देखा होगा। सुना, सुना। है ना, कैमरा बहुत बढ़िया है इसका। फोटो खींचा माँ, देख एक बार। हाँ, इसमें तो जमा चिमका सा मुंह। चमका है ना? ये देख माँ, तेरे मुंह का रुंग रुंग दिखा है कती। हाँ। ये बूढ़ी कित्ता उड़ेगी। इसी बूंद आई थी काल, काल घर में जर पकड़ गया लो। बाबू। हाँ बेटी। वो फोन चाहिए नया मन्ने। फोन चाहिए नया? हाँ, वो गुंजन भी नया फोन लेके आई है, और मैं तेरे बेटे ने कहूँ थी, वो भी नाट गया फोन दिवाण ते। फिर माँ ते गई, माँ भी नाट गई। आए फेर रोवै क्यूँ सै? घर नै तो कई फोन हो गए, तन्नै घर नै मिलाणा हो, बेटी उन तै मिला लिया करो, अपणा काम चलाणा है। ना बाबू, बात फोन मिलाण मिलाण की कोनी, नू फोन नै देखे हाथ में, नू सुथरा लागे है, और ये फोन पे वे रील राल देखे, फेर सुथरा लागे फोन। ओ मेरे ला तो पुराणा हो रहा बाबू, 10 बै तो टूट लिया पड़ पड़ के नै, कै बार ठीक करवा लिया तेरे बेटे नै। मैं भी नया फोन ल्याऊंगी बाबू। भाई करड़े काम हो गए, हम तो, म्हारे पा तो वो छोटा फोन भी कोन्या, हम भी तो दिन काटां हां। बेटी देख, मन्नै तो बेरा कोन्या फोन फाना के बारे में। ले, ये मेरा एटीएम ले जा, इसमें तै कढवा ले पैसे, लिया तेरा फोन मनपसंद। ठीक सै, राजी सै? हाँ, ठीक सै बाबू, मैं मेरे भाई नै कह दूंगी, मेरा भाई दिवा देगा। हाँ, ले आइए, और के, और राखिए संभाल के। हाँ, हाँ बाबू, संभाल के रखूंगी, और फिर तन्नै उल्टा भी दे दूंगी तेरा यो कार्ड सा, है? ठीक सै भाई। ठीक सै। भाई, जमाना बदल गया, पहला टेम तो रहा ए ना। ठीक सै भाई, बाळकां की खुशी म्हारी खुशी, सामने के छाती पै धर के ले जाणे पीसे, बरत लेंगे भाई, दो रोटी खाणी सै, नहीं देणी सै। सुण सै के? क्या हो गया? हाँ? उस बहुड़िया नै बुलाई एक बार। अरे, किमे बात भी बताओ। वो दिया था, वो के कहा, एटीएम दिया था। कौन सी? सारे पैसे गए, वो बड़नी बहुत है, पूछ। रीना है। के कर दिया? ए रीना। हाँ? हाँ माँ। हे बेटी, हे, वो एटीएम कड़ै गया है, उसमें तो सारे पैसे कट गए मेरे, 6000 बचे सै। ये किते खू गया, किते पड़ गया, कौन छोरे धोरै फोन मिला द्यो, मेरा एटीएम बंद करवा द्यो, ना तो सारे पैसे चले जाएंगे। बाबू, इतना क्यों घबरा रहा है? ना तो एटीएम किते पड़या, ना किसे नै ठाया, वो अशोक ले रहा है एटीएम। हे बेटी, उस तै क्यों दे दिया एटीएम? वो तो सट्टे भी खेल रहा है सर, निकम्मा आदमी है जमा है, दाब की क्या कड़क लगाए होंगे उसने, हैं? मैं तो मारया गया, मैं तो। क्यों है पापा? हाँ भाई, आ गया। अरे वो, अरे यो तो एटीएम पैसे थे, कट गए। के? हाँ, कट गए पीसे सारे। तो हाँ? कटने थे पीसे तो। 1,54,000 का है। हाँ? 1.5 लाख तो भी 4000 ऊपर है। इतना महंगा फोन? तो मेरे भाभी ने कही थी, अक मुकेश की बहू ले रही ना, उस तै ऊपर का लेके आइए। हाँ बेटी, 5-4 हजार का मंगवा ले रे, इतने इतने पीसे का फोन कुकर घर में घाटा होगी ये। क्यों बाबू, भाभी तो ले रही थी 84-85 हजार का। नहीं, कौन करेगी मेरी? हम तो दोनों लोग भाई कमा कमा के छिक लिए। तो फिर तेरे पे मांगे हैं, फिर आगी बीच में टांग फंसाण ती तू। बाबू पे लिए रुपये। तो बाबू घर में कोनी रहता, हम घर में कोनी रहते के? वो रुपये म्हारे कोनी जो बाबू के सै? तेरा क्यों लग है जब मैं किमे लेऊं तो? यो गलत बात सै बाबू। ये तो छिक कै रुपये उड़ाण लाग रे, हम तो ऐश करें और हम कुत्ते की ढाळ कमावां हां। आ बेटी, पीसे और किते काम आ जा रे, सस्ता सा मंगवा ले रे, हैं? तो आधी रात का तो गहना या बात तमीज से भी कह सको ना, इसके रुपये और किते काम आ जाओ रे। ए बेटी, एक भैंस की पूंजी गई। ए, वो मेरे रुपये हैं, मैं घर का खर्चा भी चलाऊं। तो मैं घर नहीं चलाती। तू करे के है? मैं घर ना चलाऊं तो तू खर्चा चलावे तो। गू खाण के अलावा कुछ कोनी करती। देख ले बोलना। एक तो ढंग से बोल लियो। ठीक सै, आगे पीछे या ऐसे के सुराजा खान की। बोलना को बढ़िया है। है के करे माँ, इस फोन के बारे में तो मन्ने भी ना सोची कदे, जबकि मैं कमाऊं हूँ और या तो मेरे तै महंगा फोन लेके आई है। ए बेटी, ये हाथ जोड़ूं सूं, यो फोन उल्टा करवा दे, भाई पैसे लिया बेटा, जाके जा। ये कौन लेगा भाई ने? ले, दे। भाभी, उलझ पुलझ ना हो ना, ठीक सै, 1,54,000 रुपया का है, और के कहा फूफा, उल्टा दिया हूँ। हाँ भाई। बस इसके 60,000 रुपये देंगे, देख ले। हाँ? और? और मैं तो नू भी कह दी थी, नई सिम लिया के उड़े घलवा ली उन पे। लाख रुपये पाणी में जाएंगे, देख ले, चाहे उल्टा देना, के करना, मन्ने नहीं बेरा। तो भाई, यो के काम है? 1.5 लाख का फोन ऊपर और फिर 60,000 दे, यार दे, हैं? दुकान तो बाहर लिकड़ते वैल्यू टूट जा ना बाबू। अरे, यो तो इब घर ना आ लिया। घर ना क्या सारी ये वैल्यू टूट गई इसकी। तो रख लूं ना मैं। सिम श्याम घलवा ले आया हूँ अभी। बेटी, भैंस लियावे ना तो दूध देवे दगड़ दगड़ और बाल्टी भरे और निहाल हो जावे पी के ना। माँ जा ले आई तो वो टाइम रख लूं ना फोन। हाँ, फोन तो रखा, ये तो टूट गया, इसमें तो कोनी रहा किमे भी। न्यू के देखा सै? मर रहा क्या ही बे? आजा फुफा, बाहर चलां। भाई। बेशरम हो। ओह, सुणै सै के? गहरा ना था पाणी थोड़ा, हाँ। बाहर लाग्या किलकी मारण ने। के करूँ तने, मेरा कुआं बैठा था, इब दाग आया उसका। जवान आदमी था, मेरे की ढाळ। बता, कर जवान रह रहे सो। तो के बूढ़ा हो गया मैं इबे पहला? ओहो, तेरे तो इसा काम कर रहा जणा तो पोतड़े सूखे सै। बालक ब्याहे जा ना, वो जवान ना रहता। ये धोती रुए भी धो ले, कुर्ते भी धोया करे, और ऊपर का फेंक दे पाणी। डट जा। जमाई लक्खण कोनी। ले कर दिया के, नू तो उड़ जा भी रहा था। या औरत या भी पकड़या करैं सै। अरे या और पकड़ ले थोड़ी सी। डट जा, ये लुगाई बताई काम करया करे, यही ढाल का ये माणसां के भी काम होया करे। ले। ले। थोड़ा गिर दे। ना लखण सै ना तो जरूरी कोनी फिर जाणा। मुक्ति धाम में जा, बादशाह किमी कोन्या ओड़ै, ल्यान तुम ठीक सै, शुद्ध सै वा जगह सारी। चाल। के हो गया? दिमाग खराब कर रख्या सै तन्नै। मन्नै के कह दी तेरे तै? ए, ना बड़या करे एक तो। आ ठोकर लागी आड़ै। लागी ठोकर। ये लखणा सा। थोड़ी। हाँ। के ले आवे बेबे दोपहरी में? पाणी ले आऊं, पीण का पाणी तो ना रह रहा। जान की भीड़ पाओगी बे। ठीक सै, क्यों लुगाइयां काम बण्या सै? हाँ? एक काम कर, एटीएम ले आता ओड़ ही। क्या हो गया? एक्सीडेंट हो गया। नू क्यों कर रहे? वो सामान सुमान लेके आया था, मोटर मैटर धर रहा था इसका गेला। तो एटीएम में तो भाई चोट चाट किसी की लगी है? ठीक तो तेरा भाई। पैसे बेटा उसमें तो थोड़े टूटे रहे, 6000 बच रहे हैं। सिर फूट गया, वो घिसट गया रोड के ऊपर तै। हे राम। टाके टुके आवेंगे, माँ मेडिकल में है वो। अरे तो किमे सै वो तो लेके दे दे, इसने कढ़वा लेंगे। छह बच रहे सैं बेटा उसमें तो। 6000 बच रहे हैं उसमें तो। अरे फोन लिया ही ना। तू ले आता ओड़े ही। के ले आऊं? एटीएम ले तेरा। कुछ तौली दे दे। देखिए किस हालत में होंगे वे। बेबे, मेरे पे तनख्वाह कित सै? स्याणा मैं तो गैल गैल बरत दिया करती। मैं तो लोन करवा सकूं और उसमें भी टाइम लागेगा। लोन में तो टाइम लागे है यार, पर प्रदीप का तो टाइम कोन्या। हाँ, सारा सिर फुट्टा पड़ा है, डॉक्टर ने कही टाइम सर नहीं आए ना, तो ये कोमा में भी जा सका है, बूढ़ा भी हो जाएगा, उड़े उसने होश नहीं आओगा। और नहीं तो याददाश्त तो जावेगी बाबू, ना नु बेरा पाटेगा ये मेरा बाबू हो, ना नु बेरा पाटेगा या रीना है। तो मुकेश तेरे तो भी तो होंगे कि मेरे पिए, तू करवा दे तेरे भाई का इलाज। मैं तो उसे खाता हूँ गिरवाया करता। करड़े काम हो गया भाई। बेटी जी, मैं तो नाटू था, पीसे है ना घर में राखणे चाहिए, केरा कड़े काम आ जा खड़े पा। तो बाबू तन्ने एटीएम क्यों दिया? तेरे ते भी दिया करता फोन लेनी थी, फोन लेनी थी, मत महंगी बिचनी थी, दिखावे के चक्कर में पड़ रही थी, जिसा या लेके आओगी, उसा मैं लेके आऊंगी। 1.5 लाख रुपये फोन पे खर्च कर दिए मैंने, आज रुपये की जरूरत है तो रुपया धोरे कोनी। बाबू, बाबू कुछ भी करो, वो फोन ने बेच बेच दो, मेरे लिए इलाज करवा दो। अभी मैं इनको कहूँ कि कौन लेगा उस फोन ने? खड़े एंड कौन लेगा बाबू? कोई ना ले भाई, खड़े बा, करड़े काम हो गए भाई। 5000 रुपया में। हाँ? हाँ, तो डॉक्टर ने पूछ लिया, फोन ले ले भाई, हैं? ना तो आदमी ने भाई घर में एक फोन, उससे भी काम चला ले। अरे, अरे बात करे जाओगे कि वो बेचारा उड़े एकला पड़ा होगा, ऊपर तो नुका सिर फूट रहा है। ओ तो मरे जागा ना उड़े। तो डट जा फिर, एक बार कर ले भाई फोन फान किमे। ये फोन करूँ मैं, किसके धोरे करूँ? डॉक्टर धोरे कर ले। नुका भाई एक फोन सै नुका, वो ले ले, मेरे भाई का इलाज कर। हाँ, डॉक्टर फोन ना के करे, 50-60 हजार रुपया फोन जागा। प्रदीप है? हाँ भाई, तू ठीक सै ना? चोट तो कोन लाग रही बेटा? हाँ भाई, तू ठीक सै भाई? के था रे? हाँ? जी लिकड़ गया था मेरा तो, के था यो? अरे जी तेरा कित लिकड़ गया? नो बता मेरे ती। अरे जी दागा देख के चाल लोगे तामे, जी लिकड़न वाले काम में कोनी होवे। उस दिन का रोण लाग रहा हूँ। अरे जे डेली 200 रुपये इंसान कमांदा हो ना, उसमें तो 10-20 रुपये तो अपन बचत खाता में रखो, जिसते अड़ी अड़ास में काम आ सके। और थम के करो, अरे 1000 रुपये कमाओ तामे, 1000 रुपया तम सामान ले आओ, के बेरा कल ने के ऊंच नीच हो जा, कितना खर्चा होगा भाई? अरे प्रदीप भाई, मैंने को पूरा घर में 10,000 रुपया तो ऊपर रुपये कोन जुड़ते, ये भी देख ले के सिस्टम है। हैं? या बोड़ी आया नौकरी करा है, इसका पल्ला कोनी 200 रुपये भी, बता। भाई घर में देख के खर्चा करया करो रे, नू काम ना चाल है, जितने कमाओ उतने उड़ा दो। ना बाबू, आज तो गति पायां तले की लिकड़ गई थी। और बढ़िया ढाल समझ में आ गई। रुपया क्यूकर जरूरत पड़ा करे, जब अड़ी अड़ास में रुपया ना हो, तो क्या हालात होया करे। ओडम ओड लागे रहे हम तो। तो राम राम भाई, आप सब ने। यह एक वीडियो बनाई थी एक छोटा सा मैसेज देने खातर कि जिनका भाई ठीक ठाक काम चल रहा है और वे नु सोच रहे भाई देख कर्जा 1 रुपया का नहीं हमारे पे और लेवांगे खावांगे, तो उनने भी मैं ये छोटा सा मैसेज देना चाहूँगा भाई, बचत की ज़रूरत तो हमने भी है। इस तरह ना सोचो कि भाई हमारे पैसे की ज़रूरत नहीं पड़ेगी। अफरा तफरी में पैसा ना उड़ाओ। महंगाई बढ़ती जाण लाग रही है, किसी भी टाइम कोई भी दिक्कत आ पड़ सके है, तो उस खातर अपने थोड़ी बहुत सेविंग करके रखो, चाहे थोड़े कमाओ चाहे घणे कमाओ। जो कोई 1000 कमाओ तो उसमें तै भी, और कोई 10,000 कमाओ तो उसमें तै भी थोड़ा थोड़ा बचत करया करो। तो वीडियो किसी लगी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।